नमस्कार, जय जोहार, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा, आप मन देखत हो मया के बोली भाखा। मया के बोली भाखा के विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार में आज हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के कलाकार, जेन ला आप मन देखत हो सजे धजे रंग बिरंगा राउत नृत्य करने वाले संगवारी मन हे। अउ आज मैं अभी माघी पुन्नी मेला, जेन ला पहली राजिम कुंभ के नाम से जाने जाए, छत्तीसगढ़ के जेन ला तीर्थराज प्रयाग कहे जाथे, जिहाँ साधु संत मन के घलो समागम लगे हुए हे। अउ कहे जाथे कि मुद मंगलमय संत समाजो, जो जग जंगम तीरथ राजो। जिहाँ संत मन के आगमन होथे, जिहाँ प्रबुद्ध जन मन के आगमन होथे, वो स्थान स्वतः प्रयागराज बन जथे, तीर्थ बन जथे। अउ ये साधु संत मन ला परघाय बर, छत्तीसगढ़ी शब्द म कहूँ तो इकर मन के बड़का भूमिका हे। इकर मन सन गोठ बात करबो कि कहाँ से मन आ हे। भैया, आप मन के परिचय, हमर ये यूट्यूब चैनल में आपके अंतस ले स्वागत हे। हमन देवरी से आए राउत नाचा, श्री कृष्ण राउत नाचा। अउ हमर राउत नाचा अच्छा चलत हे। मंत्री से भी जाथन हमन। कतेक सदस्य हो पूरा तुंहर टीम के बात करन? हमन 55। अच्छा। 55 टीम हन हम लोग। केवल राउत नृत्य करथो कि छत्तीसगढ़ के आने विधा में भी प्रस्तुति देथो आप मन? नहीं, राउत नाचा भी करथन हमन। अच्छा। हाँ। सरलग आथो यहाँ ये? हाँ, चल, लगातार चलत हमर कार्यक्रम अभी। फिर यहाँ से हमन रायपुर जाएंगे। नहीं, हाँ। माघी पुन्नी मेला के बात करूँ राजिम के, तो यहाँ सरलग हर बछर आथो? हर बछर, हाँ, हर बार, हर बेर आथन हमन। का कुछ कहना चाहिए प्रस्तुति में, हाँ। का का चीज सामग्री के प्रयोग रथे, वेशभूषा अउ वाद्य यंत्र के बात करन? ये तो हमन राउत मन के वेशभूषा। हाँ। का कथे एला, जेन संगी मन नहीं जाने? एला हमर फुलेता लाठी कथे हमला। अच्छा। हाँ। अउ जेन ए पागा ये पगड़ी हे, यादव मन के कलगी हे। हाँ, हाँ। एला साजू बोलथे। हाँ। अउ ये मन हा? ये मन सब साजू, साजू पहिरे के। अच्छा। यादव मन के, हाँ। एला घुंघरू कथे। तो नृत्य करते समय दोहा घलो पारथो का? हाँ, दोहा पारथन, हाँ। तो बिल्कुल हमर दर्शक मन ला दोहा जरूर सुनाहो। हाँ, हाँ, हाँ। ए, जय जय सीताराम की जय लक्ष्मण बलवान। जय हो राजा सुग्री के, फिर कहा चले हनुमान। बहुत सुघर, बहुत सुघर छत्तीसगढ़ी के जेन रंग हे, वो आप मन हा बिखेरे, एकर बर आप मन ला धन्यवाद। एकर अलावा अउ कहाँ-कहाँ प्रस्तुति दे बर जाथो? बहुत प्रस्तुति जाथन हमन, जहाँ शासन भेजथे वहाँ जाथन सब। बड़का मंच के अगर बात करन तो कौन-कौन से बड़का मंच में अभी तक प्रस्तुति आप मन दे चुके हैं? हमन दिल्ली गे रहेन। अच्छा। हाँ, दिल्ली गे रहेन। दिल्ली, दुर्ग, भिलाई, रायपुर, हरदम जात रथन हमन तो कार्यक्रम दे। कैसे लगथे छत्तीसगढ़ के बोली भाखा, छत्तीसगढ़ के संस्कृति अउ नृत्य ले लेके आप मन हा आने राज्य में जाथो, तब कैसे लगथे? मस्त लगथे, जाथन ते हमला। बाहर राज्य के मन कैसे प्रतिक्रिया देथे हमर ये जोन रंग हे, हमर कला संस्कृति ला देख के? सब बढ़िया के, हमर छत्तीसगढ़ के जाथन राउत नाचा, सब खुश हो जाथे, जाथन तिहाँ। ये जेन पाँव में आप मन हा बड़े-बड़े घुंघरी बांधे हो, हाँ। तो पाँव में कोनो दर्द नहीं होय का? कैसे नहीं होय, नहीं होय दर्द। दर्द नहीं होय, ये वही बंधा है, रस्सी ये बंधा है, चेंदरी बंधा है इसमें। अच्छा, भीतर में पहली कपड़ा बांधे, ओकर बाद ओला लगा। हाँ, हाँ, तेकर बाद लगाथन हमन। आपके नृत्य टीम में ये छोटी उम्र के नन्हा बालक घलो दिखत हे। हाँ, हाँ। तो का ए मन ह केवल आप मन के संग प्रस्तुति देथे, कलाकारी करथे कि स्कूल में पढ़ाई भी करथे? पढ़ाई भी करथे, पढ़ाई भी करथे, कलाकार में भी आथे इन लोग। अच्छा, तो अभी छुट्टी हे, तब अभी छुट्टी, हाँ, छुट्टी तो लेके आथे ना, ऐसे नहीं आवन। अन्यथा आप मन ही जाथो? हाँ, हम जाथन, हाँ। तो ये छत्तीसगढ़ के जेन कला परंपरा के जेन एक पीढ़ी से दूसर पीढ़ी के जेन हमर कला संस्कृति बढ़ते जाथे, हाँ। तो कहीं ना कहीं ओकर पाठशाला गांव ले ही मिलते जाथे। मिलते, हाँ, हाँ। तो ये देख सकत हो संगवारी हो, छोटे से उमर हे एकर, अउ गांव के प्रभाव हरे, गांव में जैसन कला संस्कृति निखर के आथे, वो छोटे लइका ला गांव ले ही कलाकारी के माहौल मिलथे, कलाकारी के वो पाठशाला मिलथे, अउ धीरे-धीरे वो लइका बड़े कलाकार के रूप में उभर के आथे। अउ कुछु राउत जे नृत्य हे, ओकर बारे में अउ कुछ बताना चाहो हमर दर्शक मन ला? नहीं, बस अतके बता लेव, काय बताबो। तो ये तो रहिस संगवारी हो, माघी पुन्नी मेला राजिम म जेन हमर राउत नृत्य लेके आए हे, वो संगवारी मन सन गोठ बात। अउ हमन कामना करथन कि आप मन ह कलाकारी के क्षेत्र म सरलग आगू बढ़त रहव। आगू बढ़त रहव। अउ नित नया मुकाम अउ छत्तीसगढ़ के बोली भाखा अउ संस्कृति ला आगे बढ़ात रहव, ना केवल छत्तीसगढ़ म बल्कि छत्तीसगढ़ के बाहर आने प्रांत म घलो। हाँ। हमर संस्कृति के रंग बिखेरत रहव। बिखेरत रहव।